थरे पी दियंतु एही पत्रर रस पुरुणारू अति पुरुणा काश 5 मिनिट रे भल हो जिवो। तेबे चलंतु जानिबा कौन रही है घरोई उपचार। तेबे ता पूर्व सब्सक्राइब करनियंतु ओडिया फिटनेस को एवं पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को प्रेस करनियंतु। विभिन्न प्रकार कारणरू आपनको काश बा कफ भली समस्या भोगिबाकू पड़ी थाए। लगातार काश हेबा द्वारा बहुत कष्ट अनुभव मध्य होइथाए ओ अनेक समय मेडिसिन रे मध्य शीघ्र भल होई न थाए। आज आमे आपनको एपरि दुईटी घरोई उपचार प्रस्तुत करिबार सिखाइबु जहा प्रयोग करी आपण काश एवं कफ समस्या रु संगे संगे उपशम पाई परिबे तथा आपनको तुरंत आराम मिलिबो। प्रथम उपायटी प्रस्तुत करबा पई आपनको प्रथमे आवश्यक हेबो किछि पिपली बा लॉन्ग पेपर। एहाकू आपण जे कोनोसी तेजराती दुकान रे जाई पाई परिबे। आपण प्रथमे पिपली को बाटी सेथिरु गुंड प्रस्तुत करनियंतु एवं एहा परे एक छणा सहाय्य रे याकू चळे नियंतु। वर्तमान एक पात्र रे 1 चमच गाई घिओ पकांतु और तरळीबा मात्रे सेथिरे प्रस्तुत करा जायतिबा 1 चमच पिपली गुंड को पकांतु। एहा हालुका भाबरे भाजी दियंतु। ध्यान रखिबे जेपरि एहा जळी न जाय। तेबे गैस रो ओल्हेबा परे सेथिरे 1 चुटकी संधंब लूण पकाई भल भाबरे मिसाई दियंतु। एबे प्रस्तुत होई जिबा आपनकर काश भल करिबा पई घरोई उपचार। प्रतिदिन भोजन करिबा परे एही मिश्रण 1 चमच सेवन करंतु। सांगे संगे एहार प्रभाव अनुभव करि परिबे। देखिबे मात्र 2-3 दिन मध्यरे आपनको काश संपूर्ण भाबरे भल होई जिवो। एहा एक बहुत पुरातन एवं बहु परीक्षित घरोई उपचार। तेबे द्वितीय उपचार प्रस्तुत करने पे आपको आवश्यक है किसी सिंगार हार पत्र बा हर सिंगार पत्र। यह आपन को कहार मध्य बाड़ी घरे सहजरे मिल जिवो। नचेत आपण ही गछ को निश्चय निज बाड़ी रे लगाई दियंतु। जदि यही पत्र मिलु नहीं तेबे आपण बासंग पत्रर प्रयोग करि परिबे। एही दुई पत्र मध्य आपण जे कोनोसी गोटिए गछर पत्र नै भल भाबरे धोई दियंतु एवं एहाको अल्प पानी देई ग्राइंडिंग जार रे बाटी दियंतु। एहा परे एहाकू छाणी रस बाहर करि नियंतु। एही पत्र रस रे आपण केवल गोटिए चमच महू मिसांतु। तेबे प्रस्तुत हो गला आपनको काश पई आउ एक घरोई उपचार। एहा आपनकर काश ठंडा बा ज्वर मध्ये भल होई जिवो। बड़ लोकन को एही रस 2 ରୁ 3 चमच पीबाकू दियंतु एवं छोट पिलां को देउथिले केवल गोटिए चमच दियंतु। किछि दिन लगातार एहा सेवन करिबा द्वारा देखिबे आपनकर ठंडा काश संपूर्ण भाबरे भल होई जिवो एवं आपनकर काश समस्या दूर होई जिवो। तेबे एही उपचारटी आपनको केमती लागला निहाती हमकु कमेंट सेक्शन में जणातु। आगु कोई बड़ी वीडियो देखिबा पई चाहुतले सब्सक्राइब करनंतु ओडिया फिटनेस को वीडियो को लाइक शेयर करंतु। से पर्यंत स्टे फिट एंड स्टे ट्यून फॉर द नेक्स्ट वीडियो। मु रहिली नमस्कार।